छत्तीसगढ़ संगवारी मन ला राम राम, प्रणाम, जोहार हे संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे फिर से मोर नया व्लॉग में। त संगवारी हो, कइसे हो? आशा करत हों कि सब बने बने हो संगवारी हो, कुशल मंगल हो। त संगवारी हो, आज मैं बताहूँ मोर गाँव कदे में पड़थे तेला, अउ कोन गाँव में रहिथों तेला संगवारी हो, अउ सबके घर ला कदे कदे में रहे, हमर ग्रुप के घर ला देखाहूँ संगवारी हो। त बने रहो संगवारी हो मोर व्लॉग में। त संगवारी हो, ए हरे बोड़िया चौक, ये दे। त संगवारी हो, कोड़िया चौक में लगथे हमर भाई मन के ठेला, फल वाला, ये दे। मतलब सगनी जाए के रोड में, यही बगल में लगथे संगवारी हो फल ह। त हमरो मन के वीडियो ला ना दीदी कहिके, त बनात हंव संगवारी हो एकरो मन के वीडियो। त संगवारी हो, ये हरे कोड़िया चौक, यहीं से हमर गांव जाथे, एक ठो रोड कटे वहाँ से। त संगवारी हो, ये हरे दुर्ग रोड, अउ कोड़िया से दुर्ग पड़थे 26 किलोमीटर राइट साइड में, अउ लेफ्ट साइड में पड़थे संगवारी हो धमधा, 15 किलोमीटर, मतलब कोड़िया से 15 किलोमीटर पड़थे, धमधा कम पड़थे, अउ दुर्ग ह ज़्यादा पड़थे संगवारी हो। ये साइड जाथे डेरीहाट साइड धमधा, देख सकथो संगवारी हो, एती ले जाथे अउ रोड। त संगवारी हो, ये हरे हमर गांव के रास्ता, ग्राम पंचायत सगनी के रोड हरे संगवारी हो। कोड़िया से पड़थे हमर गांव ह 3 किलोमीटर अंदर पड़थे संगवारी हो, हमर गांव अंदर हे। त जात हन संगवारी हो, अभी बने रहो व्लॉग में। त संगवारी हो, हमन पहुँच गेन हमर गांव के प्रवेश द्वार सगनी के। त संगवारी हो, गांव पहुँचते ही हमन ला मिलही बांधा तालाब। हमर गांव के बांधा तरिया हरे संगवारी हो एहा। ओकर बाद मिलही बांधा पारा, मतलब बांधा तरिया के सेती नाम ला धर दे बांधा पारा संगवारी हो, नीचे पारा। ये हरे संगवारी हो हमर गांव के बांधा पारा, मतलब गांव घुसते ही हमर गांव के पहली पारा हरे हा बांधा पारा। ओकर बाद हमन ला दूसरा पारा मिलही संगवारी, मतलब बाजार चौक उहीच रोड हरे। त संगवारी हो, एमे लगथे बाजार, हमर गांव के सगनी गांव छोटे से बाजार। त संगवारी हो, ये रोड ले जाथे हमर घर के रास्ता सीधा सीधा। एक कन, मतलब एक कन हे, ज़्यादा दूर नहीं हमर घर ह। अउ चलो संगवारी हो, मैं ह रूमा घर ला देखावत हूँ, कदे मेर पड़थे। ये सीधा सीधा रोड आहन कोड़िया से हो, सीधा सीधा रोड में पड़थे, सीधा लेग ना। चौक से दो तीन घर के बाद ये रोमा मन के घर हरे संगवारी हो, देख सकते हो, जो कि अभी सकरी लगे हे अउ का का बनावत अभी नया। ये साइड ये अभी छत में वो बनाथे। चल। त संगवारी हो, सीधा सीधा मतलब कोड़िया से आबे त सीधा सीधा रोड में जाथे हमर शिवनाथ नदी, राम जानकी मंदिर हे, जो कि बहुत अकन तीर्थ स्थल कहिथे तइसने। सीधा सीधा हे संगवारी हो, एदे 2 किलोमीटर पड़थे। ए हरे संगवारी हो। संगवारी हो, एती जाथे गायिका घर। लोके दीदी मन के पारा हरे संगवारी हो, चांदनी चौक। ये पारा के चांदनी चौक नाम हे, देख सकत हो। दे जगह देख के देखबे। ए जगह धीरे से देखबे। रुक ना रे, देख ना रे, देख ना रे। तो लोके दीदी मन के घर हरे। संगवारी हो, ए साइड ले हमर घर भी जाथे, वो गली भी जाथे संगवारी हो। चौराहा पारा देखबे। देख के ना, देख के ले भाई। ए संगवारी हो, हमर घर, रुक, रुक, रुक। ए हमर घर जाथे, ए हमर घर हे संगवारी हो, ए तीर भी आथे, दे गली से, देख ना आगे बढ़ा, सीधा लेगा, ये गली से भी आथे हमर घर। अब चलो। त संगवारी हो, ए हरे हमर पारा, जो कि हमर पारा के नाम हे बजरंग पारा, डबरी पारा भी कहिथे, बजरंग चौक भी कहिथे पारा। अउ ये दाई बइठे संगवारी हो, बियारा ला रखत। दो तीन घर के बाद हमर बियारा हे संगवारी हो, त दाई ह रखवारी करत हवय बछरू अछरू के, बइठे चुपचाप। त संगवारी हो, एती ल जाथे नया पारा, अउ नया पारा जाते ही पड़थे संगवारी हो स्कूल हमर गांव के, जो कि हमन पहली से आठवीं तक पढ़ेन संगवारी हो। हमर बचपना यहीं से निकलिस हे संगवारी हो। ओकर बाद तो दूसरा गांव पढ़ेन नौवीं से 12वीं। अउ ये हरे संगवारी हो हमर गांव के ग्राम पंचायत सगनी पंचायत हरे संगवारी हो। ये हरे दईहान पंचायत के पास अउ मंच हे संगवारी हो, ये जगह होथे जस गीत। त संगवारी हो, ये हरे बजरंग बली मंदिर अउ लेफ्ट साइड, राइट साइड से जाथे हमर गांव के शीतला मंदिर। ते हरे संगवारी हमर गांव के शीतला मंदिर, जो कि नया पारा में हवय। अउ ये साइड से जाथे संगवारी हो, फिर से हमर घर जाथन संगवारी हो, मतलब ये नया रोड हरे। त संगवारी हो, ये रोड से भी नदी जाथे संगवारी हो, बगल रोड से। अउ ये हरे संगवारी हमर डबरी पारा हरे, बजरंग पारा भी कहिथे, कइसे लगथे। संगवारी हो, गांव तो देखा डरेंव, अउ पारा हे संगवारी हो, लेकिन ओती जाना नहीं होय मोर, कोलकी कोलकी के जान नहीं होइस हे। पाँच छः पारा हे। त संगवारी हो, अभी मैं करहूँ सिलाई मोर कपड़ा के, देखा रहेंव ना, थान कपड़ा लेहूँ करके, ओकर बर धागा वागा ले बर गे रहेंव दुकान में, कोड़िया में, यहाँ नहीं मिलिस त। अब चलो संगवारी हो, तब बने रहो मोर व्लॉग में। त संगवारी हो, दे एला सीहूँ मैं सूट मोर बर, काबर कि बहुत दिन हो गे रहिस हे सूट नहीं ले रहूँ, वही वही पहनत हूँ करके लेके लाहूँ संगवारी हो। तीन जोड़ी देखे भी हो एक ठो व्लॉग में, एकर से पहली वाला व्लॉग में बनाओ संगवारी हो। संगवारी हो, सिले हूँ सूट। आप मन के बहुत बहुत धन्यवाद ठाकुर साहब। नमस्कार। इसने आस्तीन के सिले हूँ संगवारी हो, इलास्टिक वाला है। कैसे है कमेंट में बताहू, अलवा जलवा आथे सिले बर। हमन छत में आहन अभी, मौसम अभी अच्छा है, मतलब अंधियारी है। ए दे अतलंगा आए एक झन ह। लल्ला, ए दे। भारी। देवता झुपैया है संगवारी हो। आई झुपत झुपत आबे दाई, झुपत झुपत आबे ओ सात लड़ाच। अउ झुपन। अउ झुपन। झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे ओ, सातो बहिनिया ला संगे मा तैं लाबे ओ। तहूँ झूपना अर्चना। सात बहिनिया ला संगे मा तैं लाबे ओ, झूपत झूपत आबे दाई, झूपत झूप। नहीं झूपस। ए, ए। कति जाथस? काय था? चिल्ला रे तो। आ के दे, आ खा पहली। ओमन, आ, आ। अतलंग, अतलंग लड़का, अतलंग टेपर्रा ह, नानचुन ह, बहुत अतलंग करथे। ये हा, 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 हा। त संगवारी हो, एक बार अउ बता देथंव, हमर गांव के नाम सगनी हे, ग्राम सगनी, जो कि धमधा से, मतलब दुर्ग अउ धमधा के बीच में हवय। तो संगवारी हो, आज के वीडियो में इतना ही। कैसे लगिस हमर गांव ह, बताहू। राधे राधे संगवारी मन ला।